मिलत प्रसिद्धि त खड़ा हो जाता लहंगा उतारी। भोजपुरी एगो ऐसा प्यारा भाषा कि जोना में अगर गाड़ी भी देवल जाए तो बड़ा अच्छा लागेला। लेकिन आजकल के ई कलाकार जे बड़ा सन भोजपुरी के स्तर इतना गिरा देले बड़ा सन कि जोना के रुआ सोच नहीं की सकत कि भोजपुरी भाषा के इतना बदनाम किले बड़ा सन। अरे भोजपुरी कलाकार तो भोजपुरी कलाकार और बॉलीवुड के कलाकार भी ई भोजपुरी के गाड़ी देवे ला तैयार हो गई बड़ा सन। तो आई यही कलाकार लोग खातिर एगो प्यारा सा कविता बा जो आज हम अपने के सुनाई। भोजपुरी के गाड़ी पर करता सभे सवारी, भोजपुरी के गाड़ी पर करता सभे सवारी, आ जब नइखे मिलत प्रसिद्धि त खड़ा हो जाता लोग लहंगा उतारी। भोजपुरी के गाड़ी पर करता लोग सभे सवारी। नइखे समझ में आवत हम का कहता नहीं, नइखे समझ में आवत तो देख ल हनिया के कलाकारी। भोजपुरी के गाड़ी पर करता सभे सवारी, आ जब नइखे मिलत प्रसिद्धि त खड़ा हो जाता लोग लहंगा उतारी। इहे बा भोजपुरी के सच्चाई। जब महान योद्धा, बहुत सारा महान योद्धा बा लोग ये भोजपुरी के नैया पार करे वाला, जब महान योद्धा खेल लेलक लोग अपन अपन बारी, जैसे में गुड्डू रंगीला, राधे श्याम रसिया, पवन सिंह, खेसारी लाल, कब देबू कहवा देबू, लहंगा उठा देम रिमोट से। कुछ लोग के नाम हम ऐसे नहीं रखत कि कहीं हमरा पर मुकदमा दर्ज हो जाए, फिर भी रुआ समझ सकतनी कि हम का कहतनी। जब महान योद्धा लोग खेल लेलक लोग अपन बारी, तब बॉलीवुड के हनिया सोचलक कि हम काहे रही पछाड़ी, तब शुरू कर देलक। देख ली, एगो बात जान ली ह ए हनी, तारा के बताओ तनी एगो बात जान ली ह, बिहार के लड़का गाड़ी में कोइले वाला सन पीएचडी के तैयारी। समझ ल, बिहार के लड़का जे बा गाड़ी में कोइले वाला सन पीएचडी के तैयारी। यही से हमार सलाह मानो, आ भोजपुरी के मत उतार ऐसे साड़ी। भोजपुरी के गाड़ी पर करता सभे सवारी, आ जब नइखे मिलत प्रसिद्धि त खड़ा हो जाता लहंगा उतारी। तू काहे कूद गईला है में, कितना तो भला चंगा तू बॉलीवुड में गावत रहा, लेकिन ना तोहरो ताक लागी गिरला कि भोजपुरी के माई बहन कहिए देखो। तो आज तोहर माई बहन हुई। सुन, भिखारी ठाकुर के भोजपुरी के देलक लोग इज्जत उतारी। ए भैया, भिखारी ठाकुर जिनके भोजपुरी के शेक्सपियर कहल जाला, भिखारी ठाकुर के भोजपुरी के ई सब देलक लोग इज्जत उतारी। भोजपुरी के देवी माई भी कहत हुईन ई कैसन कलाकारी। भिखारी ठाकुर के भोजपुरी के भी देलक लोग इज्जत उतारी, आ भोजपुरी के देवी माई भी सोचत हुईन ई कैसन कलाकारी। कि भाषा के अपने सभे करता अर्थी उठावे के तैयारी। ई का होता, भोजपुरी के स्तर काहे गिरल जाता, लहंगा चोली चड्डी पर काहे अटक गईल बड़ा लोगिन हो। ऐसे अलग कुछ नहीं खे, प्रसिद्धि पावे खातिर तोहनी के इतना गिर जाइब लोगिन। भोजपुरी के गाड़ी पर करता सभे सवारी, आ नइखे मिलत जब प्रसिद्धि त खड़ा हो जाता लोग लहंगा उतारी। ई कब तक चली। भोजपुरी एगो इतना प्यारा भाषा, भोजपुरी गा के ही शारदा सिन्हा जी आज प्रसिद्ध हो गईली। और तोहनी के बा कि भोजपुरी के दिन रात स्तर गिरौले जाता रह लोगन। धिक्कार बा तोहरा कलाकारी पर, और धिक्कार बा तोहनी के गायकी पर। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय बिहार, जय चंपारण।